पोस्टरवा देख के रउआ लोगन पहचान गईली कि के होखिन। हाँ भैया, यह होखिन भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन जेकर नाम शिल्पी राज है। तो शिल्पी राज और केसारी लाल यादव के एगो गाना आवता भोजपुरी इंडस्ट्री में, जवन की एकदम ब्लास्ट होए के ज़्यादा से ज़्यादा चांस ना बा। काहे से भैया, पोस्टरवा पे टाइटलवा हम देख के एकदम बहुत चक्का रह गई। जौना हिसाब से टाइटल रखल गई बा ई गनवा के, हमरा के ना लागत है ए बाबू कि ई गनवा हिट हो के रही। कुछ घंटे पहले ही गनवा के पोस्टर शेयर भइल है, जवन की पोस्टरवा रउआ लोगन हमरे स्क्रीनिया पे देख रहल बानी। जौने गनवा के टाइटल बा जतवा के दंतवा। रउआ लोगन के भी अनुमान लग गई हुई कि जतवा के दंतवा जौने हिसाब से टाइटल रखल गई बा उ हिसाब से ई गनवा चल ना पाए। और रउआ लोगन के का लगाता, रउआ लोगन कमेंट करके हमरा के जरूर बताही जा। और यह वीडियो में प्रिया रघुवंशी केसारी लाल यादव के साथे वीडियो में नजर आवे वाला बानी। और ई गनवा के लिखले बानी बड़े भाई अभिषेक भोजपुरिया जी। गनवा में म्यूजिक देले बाटे बड़ भाई आर्या शर्मा जी। और ये वीडियो के डायरेक्ट कैले बानी बड़का भाई पवन पाल जी। तो रउआ लोगन के बस यह कहे के रहे कि थोड़ा सा आपके इंतज़ार करे के पड़ी। काहे से गनवा के कमिंग सून में रखल गईल बा। अब बहुत जल्द ई गनवा के लॉन्च कैल जाई। काहे से कल है संडे, और संडे के तो गनवा बहुत कम में होला कि भोजपुरी इंडस्ट्री में लॉन्च होखेला। तो मंडे यानी कि सोमवार के दिन ई गनवा के हो सके तो लॉन्च कैल जाई। और जैसे हमारे पास अपडेट आ जाई तो रउआ लोगन के खातिर हम वीडियो बना के पोस्ट कर देवें, अपलोड कर देवें कि गनवा कब लॉन्च होखे वाला बा और कौने यूट्यूब चैनल पे लॉन्च कैल जाई।